अंतर रांझे समझ तेरे ताईं। आगे नै चालूं तो या नदी खखावैगी, अर बामै नै चालूं तो सर्प नै खाई, दाहणै नै चालूं तो ये शेर दहाड़दा। और जिस शेर की, शेर मार्या था, उसकी सिंघणी हांडै दड़ूकदी रात नै, उसकी आवाज आवै हीर नै। बामै नै चालूं तो सर्प शेर दहाड़दा, अर उल्टी हटूं तो मन्नै इश्क दुभाई। उल्टी तो तेरी प्रीत मन्नै पाछा मुड़ के देखणे नहीं देंदी। अर बाग परली तरफ डहर में रांझा था ए बड़ कै तळै, वो आवाज सुणी रांझे। रांझे नै मन में विचार करे, ना भाई, सिंघणी आळी यारी कोनी, या तो सच्ची यारी है। आधी रात का टेम जो यार बीच भर जंगल में इतनी दूर आगी वा, कोसां भर। जब रांझे नै अपणी बंसी बजाई, आजा आजा रे स्याली, नदी में पां धरो, इश्कां दे बेड़े मालिक नै रखे लगाई। तू पां धर इब नदी में, करके लेगे मालिक का नाम। जब नदी में हीर नै पां धरया, फड़ हड़ लेगी नदी चिन्हाई। पाणी पाट गया, बाबा रास्ता दे दिया। बाग में परां नै आई लिकड़ के, कहण लगी, रांझे, यो के करया? अक के करया? अक तन्नै के आड़ै के रहणा था बाग में? अर मैं आई सूं रात नै, कोई देख, किसे नै देखी भी होंगी अर कोई शिकायत कर देगा, तो मेरा भाई तो बहुत कसूता सै, मार देगा जान तै मन्नै भी, तन्नै भी। कहण लगे, अच्छा गा, कोई बात ना। मन्नै तो दिन में इस तरह एक सिंघणी थी, वा उसके कहणे तै मन्नै बांसली बजाई नहीं, वा न्यू बोली, मैं शेर नै जगा के ल्याऊंगी, अर ओ तन्नै मारेगा, सारे भाइयां नै, सारे डांगरां नै खागा। उसका भय दिखाया, वा शेर नै बुला ल्याई, अर ओ शेर मन्नै मार दिया, अर वा फिर भाज गई। मन्नै भी न्यू हिसाब लाया, भाई, बीर बीर एक। दे इब लग तो न्यू कह दिया होती, तू आगा आगा घेर लिए, मार तो मैं आपे दूंगी। अर मरा शेर नै, वा जा सै, वा जा सै। कदे मन्नै भी न्यू ए मरवा दे, छू छिक्की जाई। मेरा तो न्यू थोड़ा काळजा हिल गया था। कहण लगी, ए बावळा, ये के ख्याल लेण लग गया? आपां नै मक्के भी चालणा सै। फिर चालणा तो के, फिर वो काम भी करणा सै के अक 3 दिन तन्नै आखन के भी रहणा पड़ेगा। जब आवा ये चार जन्म की यारी थी इनकी, पहला जन्म रोड़ा जलाली हुए। रोड़ा मुसलमान फकीर, जलाली मुसलमान लुहार की लड़की मुल्तान में। ओ फकीर रोड़ा उन लुहारां कै आवै, आण कै अलख जगा और फिर न्यू कह, ल्याओ मेरी जलाली दो। जलाली उनके छोरी का नाम। और सुणे, और सुणे, बेइज्जती हुए, और समझाया नहीं मान्या, मार्या पीट्या नहीं मान्या। रोज आवै अर या ए बात कहवै, अक मेरी जलाली देणी पड़ेगी। उन लुहारां नै एक दिन पकड़ के भीतर ले गए, काट दिया वो। काट कर वो आरण हो सै ना, उसमें उसकी बोटी बोटी गेर के फूक दी। तो आरण में तै आवाज आवै के जलाली देणी पड़ेगी, अर बारणा के फकीर की छाया दिखे। उननै देख्या, भाई, कोई करड़ा बिघन सै। पकड़ के छोरी का हाथ अर कर दी बाहरणै, ले बाबा, तू म्हारा पिंडा छोड़, ले जा इसनै के सै। उसनै लेकर वो पहाड़ में तपस्या लाग गया करणे। दोनों जणे तपस्या लाग गए करणे। वो तो पीर फकीर थे, उनके कोई उसी यारी थोड़ी थी उनकी। रात्रि का समय, बारिश हुई, बारिश का ऊपर तै पहाड़ का पाणी आ गया, उनके धूणियां की आंच बुझ गई। धूणियां की आंच बुझ गई तो रोड़ा कहने लगे कि जलाली कहाँ? जाओ देख, ऊपर फकीर तपै, उसके धूणे में आंच सै, वहां से एक चिमटा ले जा, अंगार बोच ले एक चिमटे। कहने लगी, नहीं साईं साहब, नहीं। क्यों? क्योंकि मेरी बीर की जात, पहाड़ का मामला, इतना ऊंचा चढ़ूंगी मैं? कहने लगा, कोई भय नहीं, नीचे मैं सूं, ऊपर वो फकीर है, कोई डर नहीं, जाओ। चली गई। तो बड़ा तपेश्वरी फकीर था वो, पुराणा फकीर। उसकी पलक बंध कै न्यू आगै नै आ रही, आंख कोनी दिखे। उसनै सोची, सुत्या पड़्या है किते, क्यां नै बोलै तू, अपणा एक अंगारा काढ के चाल लेंदे। उसनै जैसे ही उसमें चिमटे में अंगार बोच के काढ़्या अर वा बोहड़ी, उसनै फट चादर का पल्ला पकड़्या, कहण लग्या, कौन रात का समय फकीर का धूणा चुराए जा? डर गई। कहने लगी, साईं साहब, मैं तो फकीरनी हूँ। किसकी फकीरनी? जब न्यू तो कह दे, तले तपे उसकी तो कटगी थी, रहने दे। न्यू बोली, सभी की सूं, म्हारी भी? कहा, हाँ। फट दे ही 4 आंगल पल्ला पाड़ लिया चादर का। कहने लगा, चल, 3 दिन म्हारे भी रहना पड़ेगा। तो इनके गैले जन्म लेंदा आवै। तो इननै बेरा इस बात का भाई 3 दिन इसके उसके जाणा पड़ेगा। रांझा कहने लग्या, मके पाछे चालांगे, पहले वो पाप का छींटा तारणा पड़ेगा। तन्नै 3 दिन अखन के उड़ै जाणा पड़ेगा, अखन बणे रह्या अटखेड़िया में का बादशाह। कहने लगे, हाँ, या बात तो सही सै, यो तो तारणा पड़ेगा। अब ठीक, पाछे चालांगे, फिर ईब के कुरान पढ़ांगे, बैठ जा। खैंच के तरवार नंगी बीच के धर दी, कुरान पढ़ने लागे, कदे पल्ले के पल्ला नहीं बढ़ गया। इतना सत था बाबा, कोई बाप की यारी नहीं थी। तरवार खैंच के नंगी बीच में धर दी, के पल्ले के छेती पल्ला नहीं बढ़ गया। ए बाबा, उन जिन पालियां के नाम कटे थे पालत तै, उनके घड़वे तुम्बे बाजैं अर वा हीर जांदी उननै देख ली। वो बोले, भाई देख, या हीर सै, बिजली का चमका लाग गया, दिखे तो हीर देख पिछाण ली उननै। अर भाई, ई ढाल का उतने कट क्या न शेर खां थे, बाघ उड़ै डहर में रह गया आप, अर या पालियां हाथ उड़ै बुलाई सै डहर में उसनै। अर इसनै जा लेण दो, पटमल धोरै चालांगे अर उड़ै मरवावांगे डहर में दोनों। हाँ, बोला, ठीक सै। वा उड़ै पहुंच गी, वो पाली स्यालै गेर पटमल का दरवाजा खड़खड़ा रहा है इतने। किवाड़ खोले, कहण लग रहा, पाली के बात उठ बे? और बात के तुमने जो छांट के सुथरा पाली लाया था ना, आज थारे उसने बहुत बदनामी का पल्ला बांध दिया सै। क्या होया? अक होया के? ई ढाल कबूतर नै क्या न, अपना तो शेरां नै खा लिया कि खा लिया शेरां नै, ई ढाल कबूतर नै क्या न शेर खां थे। वो तो रह गया डहर में, पालियां हाथ वा थारी हीर बुला ली, उड़ै डहर में जा ली। अक साची कहो सो? बिल्कुल साची कहा सो। ऑर्डर दे दिया भाई, 500 जवान इसी टाइम तैयार हो जाओ। सड़ा सड़ घोड़ियां पे काठी लागी पड़न। रात का टाइम, बूढ़े की आंख उघड़ी आई। छुच। कहण लगा, रै बेटा पटमल का, ओड पर रात नै की चढ़ाई करी? अक पड़्या रहो, तेरे तो बोए बीज सैं। कहण लग्या, बात तो बता। अक बात के, इतनो पाली लाया था, मैं नाटूं था, मियाँ पाली लाण का आदमी नहीं सै। फेर के, आप तो रह गया डहर में रात नै, अर वा हीर बुला ली उड़ै, डहर में जा ली हीर। छूछक कहण लगा कि बेटा मेरी बात सुण के, तड़कै नै आड़ै आवेंगी, आड़ै हीर आवेगी, आड़ै वो आवेगा। पहली बात तो तू सोचै सै वा बात नहीं सै, जो तू सोच रह्या सै ना तेरे दिल में, वा बात नहीं सै। अर मान ले तेरी ए मान ले वा ए सै, तो इब रात नै किसे नै बेरा सै, किसे नै नहीं सै। अर इब बात नै आड़ै रहण दे, तड़कै नै रांझा आड़ै आवेगा, उसका पालत तै नाम तार देंगे, वो अपने घर नै चला जाएगा कि हीर नै अपने ब्याह देंगे। क्यूं रात नै औरां नै बेरा पटवाओ सै? कहण लग्या, पड़्या रहो, तेरी तो 55 साल में आके अकल खराब होगी। बोले, अच्छा भाई, तेरी मर्जी बेटा। अब पटमल 500 जवान लेकर किलकी पे किलकी दिंदा र पुल पर के, उसने कौन सा मैं के लिकड़ना तो पुल पर का आया। और वह रात का टाइम और वह किलकी और वह घोड़े की, घोड़े हैं सिर बाजे, हीर नै बड़ तले सुनी, दोनों आए में। कहण लगी, रांझे का चाला हो गया कि मेरा भाई आ गया चढ़ के, और मैं तन्नै कहूँ मैं थी पहले में, और तन्नै तो बहुत गलत काम करया, और तो छोड़े कोनी, मारेगा जान तै दोनों ने। तो अच्छा कहा, ठीक। मारेगा, मारेगा। अच्छा, एक बात बता मन्नै, कौन सा ज्यादा नाड़ काढे थारे घर में? मन्नै पांच चार आदमी दिखे सैं। ए बाबा रांझा, के कह सै हीर नै? ओ बोल्या था रांझा भी मेरे सजनो, ओ अरे गुजारे ना तो न्यूए मान। अर्ज करूं कह तै मारूं बीर शाली। करे छूछ के बाप नै तो न्यूए माने। कह तै मारूं रे तेरे, तेरे यो पट मल भाई जी। अरे कह तै मारूं बीर शाली। तेरे चाचे शक्कर पाल नै तो न्यूए माने। कह तै मारूं लड़का तेरे कंवर उमराई जी। बोल्या रांझा अर्ज गुजारदा, अर्ज करूं सूं रे हीर समझ तेरे ताई। बंदे पांच चार आदमी दिखे थारे घर में, कुणबे में ला ले। कह तै मारूं तेरे छूछ के बाप नै, कह तै मारूं तेरा पटमल भाई, कह तै मारूं तेरे चाचा साकर पान नै, कह तै मारूं उसका लड़का कंवर उमराई। ये चार एक दिखे मन्नै तो, और हो तो और बता दे कोई। इब हीर नै जो मेरा जुणसा नाम ले दिया, वो तो सही ना। हीर कहण लगी के जा मारेगा मेरे छूछ के बाप नै, इसे इसे न्याकारी राजा दुनिया में होण के ना है। कहण लगा, ठीक। जै मारेगा मेरे पटमल बीर नै, तो कौन करेगा म्हारे स्याल्यां की दुम बादशाही? मेरे तो एक भाई सै, ये बात गद्दी सूनी हो जाएगी। और जै मारेगा मेरे चाचा के लड़के कंवर उमराई नै, तो रो के मर जाएगी मेरी बाळक भरजाई। पांच चार दिन हुए ब्याह हुए नै, वो ब्याह भी ठीक नहीं। रांझा कहण लग्या, तो भाई या वा कर रही सै, तू तो बोला पूत भी प्यारा और खसम भी प्यारा, सूं किसकी खां? न्यू नहीं भाई, बता के तो के डरे क्यूं सै? हीर कहण लगी, तू एक काम कर ले के लेके तेगा मेरा सिर काट दे, सारा झगड़ा तुरत मिट जाए। यो सारा रगड़ा झगड़ा मेरे पे सै, अर तू मेरा सिर काट दे, आपे मिट जा रगड़ा। कहण लगा, तेरा आला काटे फिर मेरे कोनी सुई आंदी, मेरा आला बिगड़े सै। कहण लगी, तैं तो आगे जड़ में कि मैं कर जापता। बोला, अच्छा का। खड़्या होया रांझे नै पांच कदम मक्के सन्मुख धरे, याद करया था मोहम्मद साईं। हे मक्के के पीर कहाँ पड़े सो गए, आज वक्त पड़े में देई ना दिखाई। लीली लीली धजा रांझे के नजर में आ गई, और आ पीरां नै रांझे की धीर बंधाई। मन दलगीरी मेरा चंद्रमा कदे मत कीजिए, तनै तकलीफ जरा भर पावण देंगे ना। बोल बच्चा, के बात? अक बात के बाबा, मैं एकला अर ये पांच छह स्याले चढ़ के मन्नै मारण आ गए। फेर अक जान तै तो मारणे कोनी, पर इनका इसा जाबता कर द्यो, बड़ी आंख सी कर द्यो इनके। बोले, ठीक। पीर बड़े थे स्याल्यां की फौज में, पकड़े जवान का हाथ अर घोड़े तै तले, उल्टी सुल्टी मस्त चढ़ाम अर छोड़ दी। सारे घोड़ियां पर तै गेर दिए सुधा पटमल साहब, अर फेर लागे मुक्के मारण उनके पीर। बाजे या बन घूसा खड़्या। पटमल बोल्या, रे भाई, यो काम मेरे गैल बण रह्या को, आंख्यां दिखे नहीं। यो बोला, रे, यो काम मेरे गैल बण रह्या को, और कौन सा है भाई गैल भी बण रह्या है? बोला, बोले ना, मरवा दिए सारे कड़े लिया, आड़े पे रात ने। बोला, वो बड़ा चाला रहा आया भी कोनी, दूरे बैठा हो तो इब्बे बतलावे, कई देर होगी। छूछक राजा नै सोची, जाके बेरा तो पाड़े, मारया रांझा के हीर मारी, के करया के नहीं। हाथी ले वो भी आया, आड़े के सारे स्याले लोट पोट पड़े। पटमल का लावा लग गया, कहण लगा, रे पटमल। बोला, हाँ मियाँ। मार दिया रांझा? क्यां के मार दिया मियाँ, छुटवाओ ना पेंडा। अक ना भाई, मैं कौन सूं पेंडा छुटवाणिया, मेरी तो 55 साल में आ गया अकल खराब। मैं पेंडा क्यूकर छुटवाऊं तेरा? न्यू बोला, ना मियाँ, आज तो तू ए खुदा सै, अर पेंडा छुटुआ, हम तो घणे काल पा रे सां सारे के सारे। कहण लगे, "वो जा सूं उसके धोरे।" आंदा दिख्या बुड्ढा, दूर ए तै रांझा खड़्या हो, कहण लगा, "बूढ़े मियाँ सलाम।" कहण लगा, "बेटा तेरी सही सलाम।" कहण लगा, "रे बेटा, मैं इसने उड़े नाटूं था भाई, तू ना जा, तू सोचे है वा बात नहीं सै, और उसे आदमी नहीं सै ये, लेकिन यो मान्या नहीं, नहीं मान्या तो इसने सजा मिली बेटा, और इब न्यू सै इसने रिहाई दे दे, माफी कर दे।" बाबा, बूढ़े मियाँ, मैं कौन सो रिहाई देणी है, वो तो मालिक खुदा है सबका, मैं कुछ नहीं हूँ। न्यू बोला, "ना बेटा, तो तू ए खुदा सै, अर दे दे छुट्टी इनने, घणे काल पा रे हैं।" न्यू बोला, "ना मियाँ, बूढ़े के डाढ़ी में आंसू जा।" हीर कहण लगी, "रांझे का, ओड बड़ा आदमी रोण लाग रहा, तन्ने जमा ए नहीं माड़ी मोटी दया आंदी।" न्यू बोला, "अच्छा, इब लग तो न्यू कह दी मारेंगे, काटेंगे, इब इसी तौली एज में बड़गी।" कहण लगी, "ना, ओड आदमी की तो माननी चाहिए, बूढ़ा आदमी है, मान ले।" बोले, "अच्छा ले।" कहण लगा, "ठीक है बूढ़े मियाँ, चले जाएंगे, मैं कुछ नहीं करता, ना मैं किमे ले रहा, ना मेरा, वो मालिक हुक्म देगा, वो चले जाएंगे।" न्यू कौन देर लगे ढीले होने, जुणसे दिखे, हाथ पां लोहे, चढ़े घोड़े पर गाम कानी, चढ़े घोड़े पर गाम कानी, उठते गए और भजते गए, सारे भाज गए। राजा छूछक ले आया उसने, हीर ने हाथी पे बिठा के। हीर महल में चली गई, रांझा अपने बाग में चला गया। एक सुबह कचहरी लागी, पांच छह स्याले बैठे, पटमल खड़े आगे, "मियाँ सलाम।" "हाँ बेटा, सही सलाम।" "हाँ, रांझे का नाम तार दे पालक ते।" "हाँ भी तार दूंगा बेटा, तारो भाई रांझे का नाम तारो पालक ते।" रांझे का नाम पालक ते तार दिया। बोले, "ठीक सै, हीर खातर कोई वर तलाश करो और हीर की शादी करांगे।" "ठीक है, क्या बात तेरी ठीक सै भाई।" अब जो पाली हटाए थे वह फेर ला लिए। जिन पालियां नाम कटवा था रांझे ने, हाँ, वह पाली हटके फेर ला लिए। और जो 70 पाली रांझे ने छांटे थे अपने, उन गैले नाम कटवा लिया। भाई रांझे ने नहीं रखते ने, तो हम भी नहीं रहते, म्हारे भी इसके गैले नाम तार दिए। उनके भी नाम तार दिए। ये वो सारे दिन रांझे धोरे बैठे रहे। वही उनके हिसाब में हो रहा, घरां भाजदे रोटी खाणा में और उल्टे रांझे धोरे। कि उनने तो वो चटक देख रखा ना भाई, माणस कोनी हो निरा। उनने न्यू बेरा ना घरां थारे टोटा सै कि नफा सै, काम के ऊपर चल रहा सै, रोटी खाए और भाज जाऊं रांझे धोरे। ए बाबा, हीर की माँ ने सोची, छोरी रात ने गई उड़े, चर्चा तो सारे गाम में होणी थी वा तो, कि भाई हीर मतलब रात ने डहर में गई। चर्चा होगी तो बुढ़िया ने सोची, हीर की माँ ने, "अक चाल छोरी ने किमे खाण पीण ने दे आइए और किमे कह सुण के आइए।" तीजण कात्या करदी जब बतावें सैं, तीजण होया करदा, छोरी बहू कट्ठी कात्या करदी, एक जगह कट्ठी हो गए। तो तड़के उठ दिए, तीजण में जा बैठी वा अपने बखत ते, कोई किमे कहवे ना गा। वा बुढ़िया आई, तो उसके तो सारी रात की नींद थी ने, एक तार खींच के उस पर चरखे पर न्यू लागे कोनी, उड़े सोगी। और औरां ही चरखे चाले, वा बुढ़िया आई, आण के देखे, औरां ही चरखे चाले, वा सूती। हीर की अम्मा कहने लगी, "हे बेटी हीर," पकड़या हाथ, झटका मारया, कहने लगी, "सत्यानाशण, तेरा बुरा हो जा। औरां के चरखे रमाझम चालदे, तने गोडे पूणी किस बद लाई? अर बेटी, तने पालिए पाए मोहब्बत करण ने, कोई राजा का लड़का, किसे बादशाह का लड़का, कोई तो टोणा था, पाली दो अन्य का पाली, और उसके गैल तने मोहब्बत लाई, तने बेरा आज बहुत बेइज्जती हो रही सै म्हारी गाम में। बांदी भी पाणी ल्यावे, वे भी शर्माई पणघट जाण ते। कहण लगी, जड़े जावां उड़े हीर का जिक्र चलता पावे सै। और तने तो बहुत जुल्म कर दिया। तेरा मियाँ सै, वो बुढ़िया में शायद घड़ी बैठा करदा, पर इसमें आज वो भी घर ते नहीं लिकड़िया सै। पटमल छोरे छारियां में चौतरे पे बैठा करदा, आज वो भी शर्मांदा घर ते नहीं लिकड़िया सै। अर मैं भी बुढ़िया में बैठा करदी शायद घड़ी, आज मैं भी नहीं गई शर्मांदी।" कहण लगी, "री अम्मा, इब शर्म आण लागी, पहले भी आया करदी। कदे तो आवै सै, इब के न्यारी बात सै। अगले मैं बताऊं, बता।